सबका से नीक छ भौजी ना कर इरादा करत विकास करे छिया हमें वादा। तो अब की बोट गिरई हो अब की बोट गिरई हो सहनी मुकेश भैया में घूमेब तोरा नैया में ना। हे भौजी बोट गिरई हो सहनी मुकेश भैया में घूमेब तोरा नैया में ना। बारा ईमानदार छै नियति के साफ है गरीब के बेटा करते गरीब के इंसाफ है। 1.5 दिन के बाद मिलल उना का चांस हो तभे मिल जीते दे के वोट एडवांस हो। 1.5 दिन के बाद मिलल ना का चांस है सभे मिल जीते दे के वोट एडवांस है। अपन पहचान बनाब भौजी यह समैया में घूमेब तोरा नैया में ना। हे भौजी बोट गिरई हो सहनी मुकेश भैया में घूमेब तोरा नैया में ना। हे भौजी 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 घूमेब तोरा नैया में ना। 12 होनिहार छै करो विश्वास है जनता के सेवा में लगते अपन सास है। यह दिलते अपन रोजी रोजगार है मलाह के नैया लगते नदी से किनार है। यह दिलते अपन रोजी रोजगार है मलाह के नैया लगते नदी से किनार है। हलठू छै सहमत पूरा डॉक्टर से कुलदीप भैया में घूमेब तोरा नैया में ना।